निश्चय किया सारे सार। राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, देख, जितनी बार भी सत्संग हो तो शांति ते बैठ के सत्संग सुने। जो हजूर का हुक्म होगा, वो ही बोल्या जागा। जब शांति ते बैठ के सुनोगे तो तुम्हें ध्यान में पड़ेगा। जे नीना नीना देखोगे तो वो ही मिलेगा। कुछ भी ले लियो, सत्संग में सारी चीज मिले हैं। मड़े ये पंखे बंद करवा देंगे, पंखे बंद करवाए बाद से गर्मी हो जाएगी। चलो रहन दो। राधा स्वामी। देख, इस बेबे ने कई दिन हो गए कंध्या नी, फिर कदे सत्संग का मौज हो से नी, उसे दिन सत्संग हो से। या महाराज जी की मौज ते देख इसका पोता होया, तो हमाने सारे भाइया के दर्शन मेले हो गए, अच्छा भंडारा लाग गया। असली तो चीज या ऐसा भंडारा लाग गए। बेरा नी कुण कुण आके प्रसाद लेवे। ए इंसान यो कर्म करे है नी, यो सत्संग से। नहीं तो कैसेट चढ़ा ले और डीजे बजा ले, कुछ भी कर ले। हैं, देख इसमें कितने कितने बच्चे प्रसाद लेंगे, कितने भाई कड़े ते आके में भंडारा ले ले। तो या से नी, या भी एक बिजाई से। क्यों कह दिया, पिछले कर्म की कर्योड़ा था नी, वो जो पीछे करया था, वो तो ईब मिल रहा सा मने। और ईब के करा सा, वो आपके हाथ में से, वो है आगे मिलेगा, इतना भी फर्क कोनी इसमें। ईब कोई नु कह दे, मने भाई बंद कुटुंब कबीला मेरे इसे से, वो अच्छे बढ़िया क्यों से? क्यों बढ़िया उन कर्म करे थे, इसे जगह जलम हमन क्यों मिला, इसी जगह मिल जे कदे संता के दर्शने कोनी होवे। क्यों हमें गलत भी ये कर्म कर्योड़े थे, गलत कर्म कर्योड़े थे तो आज भी हमें संता की शरण मिली, अच्छा मानस चोला मिल्या, अच्छा परिवार मिल्या, भाई बंद कुटुंब कबीला सारा बढ़िया क्यों मिल्या? ये हमें यो कर्म करया था। नी मानस चोला भी मिल जे, मानस चोला मिल के न पशु वाले काम करेगा, वो मानस चोला मिले का के काम आया? पशु में तेरे में के फर्क रहा? जे सतगुरु की शरण मिलगी, सतगुरु नु कह से, "आजा रे खिलाड़ी, मैं तने खेल खिलाऊं।" इस शब्द में कह से, "आज मैं तने खेल खिलाऊंगा, तने या देख तैरने की तदबीर बताऊंगा, या कपट तो तने छोड़नी पड़ेगी। कपट म्हारे पर छूटदी कोनी, हमें तिरण की आस कुकर कर ल्यांगे, तिरण जाओगे, कुछ भी ना करिए। तुम बुरे कर्म तो कोनी करेगा, तुम भजन बंदगी ना करिए, तू उन पर विश्वास तो कर लेगा, तू उन पर विश्वास कर लिए, कुछ भी ना करिए, देखिए तेरा धक्का तो बनेगा। बुरे कर्म नहीं करेगा तो अच्छा धक्का तो करेगा। यो मन अळगा कोनी रहे, मन तो एक काम करेगा, चाहे विषय कमा ले, चाहे भैड़े कर्म कर ले, चाहे अच्छे कर ले। भैड़े कर्म ते छूट गए तो अच्छे करण लायक जे आपे करेगा। यो मन अळगा कोनी रहे, इसकी आदत पड़ जाएगी अच्छा करण की। क्यों इस संग में बैठेगा तो तेरा रंग चढ़ेगा। और हमें संग में किसे में बैठांगा, देख ल्यो। जब परमात्मा ने खोजणा चाहवां सां, पहाड़ां में, जंगलां में, मंदिरां में कोनी हो तो वो तेरे घर में ही मिलेगा। घर को सा से यो से, असली घर यो से, इस घर में मिल्या से सबने। पहाड़ां में, जंगलां में, मंदिरां में कोनी मिल्या, ओड़ भी गए से हो तो भी अंदर में ही मिल्या। तो इसा काम क्यों नहीं करी? कलजुग से घर में रह, कमा के खा, पर धन पर त्रिया ते ने ना लगा। तू इस घर में टोह सके से, टोहेगा जिद इस कानी चालेगा, चालेगा जिद संसार कानी ते तेरा रुख मुड़ेगा। हमें बाहर मुखी हो रहे सां, अंदर मुखी कोनी होंदे। हमें आप कानी तो इतना भी कोनी खोजणा चाहंदे, बाहर मुखी हो रे सां, वो के करे सै, नू करे सै, वो करे सै, या खोज सै म्हारी, या मेटणी पड़ेगी। या मेटेगा नहीं जी, तन्नै तकलीफ बहुत घणी होगी। इतनी तकलीफ होगी संसार में, सारयां का बोझा तेरे पर पड़ेगा। नू सोचेगा, यो के हो गया? यो रास्ता बहुत कठिन सै, कठिन इनके लिए सै जो करणा कोन चाहो उनके लिए। करणा चाहोगा नी, दुख सुख नै वो मानना ही नहीं गा। इसमें तो तन की भी आस छोड़नी पड़ेगी। क्यों कह दिया, इस रास्ते चालेगा तो हाड मांस किमें, मतलब हाडे हाड रहेगा, मांस भी कोनी रहे। इसा सस्ता होंदा तो बहू कोई भी कर ले रे। यो सस्ता सौदा कोनी, यो महंगा सौदा नो सै। मान मर्यादा सब किमें छोड़ना पड़ेगा। है नी, इसमें किमें भी कोन छोड़ना पड़ेगा। गृहस्थी भक्ति सब तै बड़ी सै, घर में प्रेम तै रहो। अगर यो रास्ता खोजणा चाहो कोई भाई भी, इस संसार कानी तै मुंह मोड़ेगा, जितने तेरे कानी जोड़ेगा नी, जितने तेरा पता लागण लाग ज्यागा इसके मैं कितने कितने दुश्मन सैं। बाहर म्हारा कोई दुश्मन कोनी, तेरे अंदर में भरे पड़े सैं, तैं उनका जुड़या पड़या सै, काम के, क्रोध के, लोभ के, मोह के, अहंकार के, इनका बस में सै। मन्नै या एक खुराक चाहिए सै, मन्नै और किमें खुराक कोन चाहंदी। क्यों, मन तो विषय का आशिक सै, उसका आशिक जिद होगा, इन कानी तै रुख मुड़ेगा, वो मुड़ेगा वो करे। हमें इननै पता ए कोनी मेरे में दुश्मन कौन भरया पड़या सै। हमें भाई बंद नै दुश्मन मान लिए, नहीं। तन्नै जिद बेरा पड़ेगा, फेर तन्नै या सहनशीलता, विवेक, विचार क्षमता सारी देगा, सतगुरु देगा तन्नै। उनकी विश्वास भरोसा करके लागणा पड़ेगा, मजबूती करनी पड़ेगी तन्नै। मजबूती कोनी म्हारे में, म्हारे में या ढील आवै सै, भाई मेरे पर तो यो काम बणे कोनी। क्यों, इस रस्ते का चालेगा नी, इसमें कठिनाई ही कठिनाई सै। इसी जगह को चालना पड़ेगा। ओगड़ घाट पानी भरना सै, घाट पर तो भो कोई भर लेगा। इस रस्ते चाल्या सै, वो बेपरवाह होके चाल्या सै। बेपरवाह करेगा सतगुरु, सतगुरु जिद बेपरवाह करेगा, सब तै रुख तोड़ देगा। सब तै रुख तोड़ेगा नी, जिद तू बेपरवाह होगा। वह छोड़ना कोन चाहता। जिस तरह दूध में घी सै, उसका कितने झड़के लागण सै, देखो कितने लागण सै। इसे तरह म्हारे अंदर भी या लासी सै, दही सै, सौदा सै, इस तरह दूध देख न्यारा लिकड़या हो सै। फेर ये कोई ताता पानी गेड़िया जा सै, कोई ठंडा गेड़िया जा सै, कोई बलोया जा सै, यो करेगा नी, वो है शरीर सै। यो एक किस्म का दूध सै, इसमें तो परमात्मा नै खोजणा चाहो सै नी, इसे तरह रगड़े लागेंगे। या हमें कोनी उठने चाहते, या कुकर उठेगा? यो सारा माया का पसारा सै इसमें, माया का खेल रच राख्या सै इसमें। यो पांच तत्व का सै नी, इसमें तेरा एक सिर्फ वा रूह सै, आत्मा सै, वा ए वा सै। और सारे इस सौदे का गाहक यो काल महाराज नै रच राख्या सै इसका मैं। इसमें तो लिकड़ेगा कुकर, या बता, लिकड़े सै कैसे? जै अगर तैं पकड़ लेगा सतगुरु का पल्ला, भरोसा विश्वास करेगा, इस तरह किल्ले का धोरै दाणा बच जे, इसे तरह बच सके सै, नहीं तो सारा संसार पिसेगा। दो पाटा के बीच में सब पिस गए। जो बचा था, जो राम का प्यारा था, वो बचे सैं। आज उनके गीत गाए जा सैं। वो अजर अमर अविनाशी थे गल्ले भी, इब भी सैं। वो ना तो कदे गया, ना जावगा वो। क्यों जावेंगे? उननै जिवावण आला मिल्या, ना वो मरे, ना मरेंगे। हमनै पल्ला किसका पकड़ राख्या था? पल्ला किसका पकड़ना चाहिए था? संसार का भरोसा छोड़िए, किसे पर भरोसा कर लिए, वो धोखा देगा तन्नै। तू देख लिए, कितना मित्र बन के देख लिए, वो धोखा देगा। धोखा एक तन्नै वो कोन देगा जो तेरा प्यारा सै, प्रसंगी सै, भाई बंद, सब किमे सतगुरु सै। उसका पर भरोसा विश्वास करो, तन्नै कदे धोखा नहीं देगा। इस माया जाल तै काढण आला वो ए सै, और सारे तन्नै दलदल में फंसाण आले सै। सतगुरु या तन्नै सीख देगा। जिस तरह देख पाणी भरण जा सै, हाथ छोड़ के बतळावै भी सै, हैं, अर देख नीर भी कोन छिलकण देंदी। इसे तरह तो इनका मैं रहेगा, इनका मैं रहेगा तो इनका कोनी रहे, दूसरयां नै दिखेगा इनका मैं रहंदा। फेर तेरे विचार ख्याल दूसरी जगह टिक जाएंगे, तेरे इसे जगह टिक जाएंगे, ओड़ै तै तेरे विचार कोनी हटैं। हटैं सैं जिद हमें तकलीफ बहुत पावां सां। क्यों ये मेरे में मना सै जिद पाऊँ मैं विचलित होऊँ सूं। विचलित क्यों होऊँ सूं? हमें इननै मन दे राख्या जिद होवां सां। अरे मन हटा इनतै, मन हटाओगा जिद विचलित होवांगे। ओ यो मेरा गया, यो मेरा सै, यो मेरा सै, तेरा एक सतगुरु सै, तेरा कोई कोनी। तू इनतै हटदा जागा, तू अलेख होंदा जागा, अलेख हो जेगा। ना तो संसार में कोई किसे का सेती आया अर ना सेती जागा, तू एकला आया था। अरे इंसान, तू एकला आया था, एकला जागा। यो तो तेरा कर्म सै। कोई बाप मांग रह्या सै, कोई बेटा मांग रह्या सै, कोई धी जमाई, यो सौदा, यो उरै का लेण देण सै। अर यो ए करण आया था, तैं कर्जा तार दे इनका, इनका कर्जा तार देगा, तू बेपरवाह हो जेगा, तेरा कोई कर्जदार रवै कोनी। पूंजी सारी लुटे जाण लारी सै म्हारी, पूंजी ल्याए थे सांसा रूपी, आच्छा जोबन मिल्या, आच्छा घर परिवार मिल्या, कमी क्या की सै? म्हारे में कमी सै, यो मन कोनी निकलण देंदा। मैं कुकर करूँगा, मेरे छोटे छोटे टाबर सैं, मैं घर बार छोड़ दूंगा तो मैं भूखे मर जाएंगे, किसे का छुटवाया ही कोनी घर बार। घरां रहो तैं, तैं इन्नै मान्नै ना, मान्नै ना तो फेर दुख कुकर बधा मानू, कुकर कोनी का घर कोनी बळै, पळै कोनी का कुकर पाळांगे। तू पळेगा, सारा सौदा नुक्के का नू रहवैगा, तू इन्नै किसे नै मन नहीं देगा तो। मन दे राख्या सै हमें इन्नै, अर इब नू सोचां के मन में शांति, शांति कोनी मिले। शांति कुकर मिलेगी? शांति तो उरै सै कोनी, तीन लोक में शांति कोनी। क्यों कहवै सै, सतगुरु ढूंढै तरलोकी माहीं, सतगुरु रहै चौथे लोक माहीं। वो तीन गुणां तै न्यारी सै शांति तो। उरै सै खुशी अर गमी। एकदम म्हारै इसी हो जी खुशी सै, खुश हो जावांगे, क्या मैं फूले कोन समावांगे, एकदम पहाड़ पड़ेगा, वा खुशी कड़ै गई फेर। यो संसार में खुशी का अर गमी का सौदा सै। शांति लेणी सै तो तीन गुणां तै आगे चालणा पड़ेगा तन्नै। आगे का रास्ता बतावैगा सतगुरु। सतगुरु का पल्ला ना छोड़िए, इस भवसागर का मैं बड़ेगा नी, ये तेरे झकोले बहुत लागेंगे। क्यों घर परिवार दुश्मन होगा, ओ दुश्मन नहीं होंगे तो तू सब लैन पर कोनी आवै, तेरी सहायता करण की खातर दुश्मन बणै हैं। ए इंसान, यो तेरा देख गलत करया था, ईब के हो रह्या सै? यो नू ना सोचे मेरा यो सारा कर्म सै, यो कर्म का कर्जा तार दे, तार दे, एक दिन उजळा हो जाएगा नी, तेरा पल्ला पकड़निया कोई कोनी रहेगा। इस संसार में आया था, आया था, यो कर्म भूमि सै, कर्म ही लेके तो आया था। अर वो कर्म ही तो बहुत हमें सिर के ऊपर टेक राख्या सै। वो उतरेगा तेरा नाम तै, नाम लेवगा, सतगुरु की शरण में जाओगा, फिर यो तेरा कर्जा उतर जेगा। नी, कर्जा जुगा जुगा देणा पड़ेगा, चाहे कई जलम बीत जाइए, कर्म पीछा नहीं छोड़ेगा। कर्म का रेख का आगे मेख सतगुरु मार सके सै, ईब मार सके सै। माणस चोळा में मार सके सै, और चोळा में सारी भोग भूमि सै, चाहे कोई भी भूमि देख, जन्म देख ले, माणस चोळे तै न्यारा कोई कर्म लागू कोनी उन पै। वो तो भोगेंगे। आच्छा करया था, न्याव करया था, जिसी जूनी मिलगी। तन्नै ई माणस चोळा मिल रह्या सै, ई हमें क्यों कोनी करणा चाहंदे? करो, करके देख, यो करणी का मार्ग सै, बातां का मार्ग कोनी। करणी करेगा नी, तन्नै या बुद्धि छोड़णी पड़ेगी। बुद्धि मां में इतने स्याणे हो रहे सैं, या स्याणपत खोणी पड़ेगी। तन्नै स्याणपत लेणी पड़ेगी, सतगुरु की कहोगा नी, उसे तरह चालणा पड़ेगा। जो भी आया था वो चाल लेते। आज देख लो, गैल के गीत गाण ला रहे स्वामी, उन पर के धन था, यो धन था उन पर। राम का नाम का धन बोया था उन्हें। कह क्यों कह दिया, नेड़े बोवे नेड़े निपजे, कटे कालजम फांसी। मन मेरा हो जा रे नगरिया रे वासी। ए इंसान, तू एक बारी भी उसका वासी होएगा नी, जित तन्ने बेरा पटेगा, जित तन्ने बेरा पटेगा, तू बिगाना देश में आ रह्या सै, यो देश तेरा नहीं सै। तेरा तो इसा देश था, हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझों का मत एक है, क्या पंडित क्या शेख। ए इंसान, हम सारे न्यारे सां, वो सतपुरुष सै, वो शब्द सै, वो सतपुरुष सै, वो हमारा पिता है, पति है, उस तै मिला देगा, सतगुरु मिलावेगा। उस तै भी मिल भी गा नी, तू उन्हें का रूप हो जेगा, ओए हो जेगा, तेरे में दूई लिकड़ जेगी, फेर तन्ने शांति का बेरा पटेगा जिद। इतने शांति कोनी, उरे भ्रांति का जूत बाज रह्या सै। सै भ्रांति, भ्रांति जा लिकड़े कोनी, न्यू बिना शांति मिले कोनी। शांति मिलेगी शब्द तै। जो भी आता क्यों कह दिया, शब्दे मारे मर गए, शब्दी तजिया राज। जिन यो शब्द पिछाणिया, सरे उन्हें के काज। जो भी आया था संसार में, सतगुरु बिना शब्द ना तो खोलेगा, ना खोल्या शब्द बिना। यूं कह दिया, सतगुरु बिना शब्द में फंसते, वो भी मूर्ख जाण। ए इंसान, जै अगर शब्द जै किसे में पहुंच गया थोड़ा सा कि भाई, फिर भी रास्ते में भटकेगा। क्यों कह दिया, रस्ते में लुटें पांच जणी। रस्ते में इसी इसी आशा तृष्णा ये नदिया बहवैं सैं, फिर लुटेगा। जै अगर हम महाराज जी कंवर साहब का जै साथ नहीं पकड़ते, हम लुटे बैठे थे, हमन उरे कौन याद करे था? उनका संग पकड़्या, उनके थपेड़े खाए सैं, नू कोनी मैं धोरे बैठ के न पैर दाबे हो, नहीं, थपेड़े खाए सैं। थपेड़े आज उनके काम आ रहे सैं, नहीं मन्ने कौन बुलावै था अनपढ़ आदमी ने। वो काम यो करवा दें, वो दिखण कोन दे, वो तो दूसरे ने थपेड़े दिखेंगे, इसकी बेइज्जती करे सै, इसकी नू करे सै, नू कोन बेरा, इसकी कमी काढ दी सारी। ए इंसान देख, अर जब फिर वो थपेड़े ओट के तो उनका पंडा ना छोड़िए, चाहे कितने भी करो। धोबी जिस टाइम पर कपड़े का मारे सै नी, कपड़े ने नू फांके कोनी कदे नू सोधा, उसकी सफेदी काढ़ेगा, चाहे दो भट्ठी लगाणी पड़ो, तीन लगाणी पड़ो। हमें भी सतगुरु म्हारा धोबी सै, उनका आगे पड़ना पड़ेगा। कै भट्ठी लगाओ, उनका होणा पड़ेगा। हुआ कोनी, मन्ने नू क्यों कह दिया, मन्ने नू क्यों कह दिया। जा तेरे घरां बैठ, आच्छा बिस्तरा में सोइए, कोई कोनी कहे। कौन कहेगा तने? सतगुरु धोरे जागा तो तने सीधा बना देगा। क्यों सीधा बना देगा? तेरे में या बंग सै, वो काढ देगा। मैं मेरी का रोग पसरिया, तिरगुण ताप जबर आसी। ए इंसान, तेरे में वो ताप सै नी, वो सारे काढ देगा, सतगुरु काढ़ेगा। म्हारी कमी ना तो किसे पर लिकड़ेगी, ना कोई बात है। सतगुरु तेरे में कमी नहीं छोड़ेगा। वो धोबी सै, जिस तरह कपड़े में सफेदी ल्या देंगे, इसी तरह ल्या देंगे। म्हारे कर्म काटण की जरिया वो ऐसा और कोनी। हमें यार प्यारे प्रसंगी इनका साथ कर रहे सां, यो साथ छोड़ के न एक का पल्ला पकड़ ले, देखिए एकम एक हो जेगा, दूसरा रहे कोनी। एक होया जिदे दूसरा रहा कोनी। हमें दूसरे सां, दूसरे ने मान राख्या सै, नहीं, एक हो जेगा, तेरा झगड़ा खत्म हो जेगा। जो भी आया था संसार में, एकला आया था, एकला ही काम करके दिखाया था। सतगुरु या कह सै, तू नू कह सै, मेरे पर मना कोनी, मना कुकर कोनी, उनका हथियार ठावेगा, उनका हथियार दिखावेगा सतगुरु। देख उन्हें के करया था, उन पर के धन था। जो भी आया था संसार में, राज का ठोकर मार के न बाण आए थे। जो भी आया था नी, उन्हें राज छोड़्या था, गरीबी धारण करी थी। हमें गरीबी धारण कुकर करांगे? मेरे में किस चीज की कमी सै? आते मेरे बेटे रहे, पोते रहे, धी जमाई, सारी चीज की मौज। ए इंसान, या थोड़े से दिन की सै, ना तो रही किसे की, ना रहेगी। ये तो दो दिन का चहचहाट सै, कर ले, कर ले। सब ने यो आलना छोड़ना पड़्या, ना तो कोई गल रहा, तो हमें कुकर करांगे? हमें सत्य कुकर मान लिया यो। अरे बेरा नी कितने जुग बीत गए, कितने जुग बीत गए इसमें आंदे तने। बेरा नी कितने भाई बंद कुटुंब मिले थे, वो कड़े गए। तू इब काला सत्य ना माने, यो भी तेरा सत्य नहीं सै। बेरा नी कितने क बारी तू आया था और कितने क बारी और भी आवैगा। बेरा नी कौसी कौसी जूनियां में जागा। यो तो चार खान का मुसाफर सै, कदे अंडे तै बण्या, कदे मिट्टी तै, कदे पसीने तै, कदे जेर तै। यो चार खान में खान, असली खान या ए सै, माणस होळा मिल गया मन्नै। इस खान में आके न भी ऊक गया तो फेर तन्नै धोखा रहेगा। एक बारी मन्नै माणस होळा मिल जा, एक बारी माणस होळा मिल जा, मैं या भगती कर ल्यूँगा। फेर नी मिलेगा मेरे प्यारे, पिछतावा रह जागा। हैं, बेरा नी कोसे कोसी दुनिया भोग के नै, फेर कड़े माणस होळा मिलेगा। फेर बेरा नी गुरु मिले या ना मिले, तन्नै सत्संग मिले या ना मिले, इब तो मिल रह्या सै, दृढ़ता करे। दृढ़ता क्यों कह दिया, बांध कबर क्यों डरता है, कबर कैसी करड़ी बांध ले। देखिए फेर खुदा के करे सै, तेरे तै दूर सै अक नेड़े सै, जिद बेरा पटेगा खुदा कड़े सै। खुदा तेरे पास में सै, तेरे विश्वास में सै, भरोसा में सै, तेरे सांस सांस में रम रह्या सै। जिस तरह उस तरह घी ऊपर आ जे है नी, इसे तरह तेरे विचार ऊपर नै चले उठण लाग जेंगे, संसार नीचे जम जेगा। कोई भी चीज हो, गिरधड़ी चीज में किमे भी कोनी दिखे। चाहे घड़ा में पाणी घोल के छोड़ दियो और मिट्टी होगी, उसमें मुंह नहीं दिखेगा, वो सारा सौदा जम जेगा। फिर वो उसे में देखिए, पाणी में तन्नै साफ दिखेगा। तो हमें इनका संग कर राख्या सै पांचा का, आशा, तृष्णा, लोभ, लालच, इतना लगा राख्या सै, म्हारी तृष्णा भरै ए कोनी। चाहे गाड़ी ले आओगा तो बंगला होना चाहिए, बंगला होगा तो और ज्यादा चीज होनी चाहिए। देश का राज दे दे तो दूसरे देश नै गालना चाहोगा, सब किमे कत्ल करना चाहोगा। इस इंसान की कड़े तृष्णा ए कोनी भरै, सारी चीज की भर जेगी, फिर इंसान ही सा सै, इसकी तृष्णा नहीं भरेगी। तो जिद करके कह सै, इसकी बाग मरोड़न आळा तन्नै ही मिल रह्या सै, इसकी बाग मरोड़ देगा। बाग क्यों मरोड़ देगा? उन्नै आपकी मरोड़ राखी सै, जिद मरोड़ देगा। न्यू कह दे, ये बात तो हमें सारे जाणां, जाणां तो सां, करदे तो कोनी। करेगा जिद बेरा पटेगा, करके देख इसमें किसा का आनंद सै। इसा मजा फकीरी इसमें, इसमें अमीरी में नी सै। अरे तेरे दो घर क्यां के टाबर कोनी तेरे कट्ठे होवैं तो कट्ठे करके देख लिए, और तू मना के देख लिए, कोनी होवैं। और सतगुरु तन्नै वा चीज दे देगा, तू उनका हो जाएगा, संसार तेरा कर देगा। सतगुरु यो सौदा देगा। अरे ये तीन चीज तो दान में दे सै, रण, यो विश्वकर्मा, कुबेर अर भंडारी, ये तो तेरे दान में आवैंगी। भंडारा तेरा कदे भी नहीं सामड़ेगा, कुबेर का खजाना दे देगा। और के चाहिए तन्नै, यो बता। दो आदमी आवैंगे, वो भूखा कोन जागा, कुबेर का खजाना ए तो सै। हमनै इतना चाहिए, इतना धन दीजिए, तामें कुटुंब समा, मैं भी भूखा ना रहूं, आया भूखा ना जा। और के होगा, उसमें संतोष आ गया। मन्नै दो रोटी मिलेंगी, तीसरी का हाफड़ा पे हूँ बद्दी मारां सां, वा कोनी मिले, ना तो किसे नै मिली, ना मिलेगी। उसकी खातर कोठे, बंगले, कार ले आवां, चिग ल्यां सां और सारे छोड़ के जावांगे। तू संतोष क्यों नहीं लिया? तेरे पर ये भी चीज हो जेंगी, ये चीज हो जेंगी, इन्नै बरतो, खूब बरतो। अरे चीज मिली सै, तेरे कर्मां की मिली सै, ये कर्म करे थे, मिली सै, बरत इन्नै, इन्नै फेर इनका चिपकै ना, चिपक गया मैं, यो कुकर छोड़ांगे, यो तो मैं सेती ले जाऊंगा। तेरे तो पाछले इतना भी कोन छोड़ां, ले जे तो कोन जाओ किमे भी, आखिरी में गोज टटोल देंगे, छोड़ा कोनी इतना भी। मेरे भाई, या टेम उकण ना दो, हैं, उकणा के सै, तमें उन्नै दिल दे दो, मन दे दो, हैं, सब किमे देणा सै उसती दे दो, और किमे भी कोनी देणा। तेरा ए सै, सारा काम तेरा ए सै, तू किसे नै मानिए ना। देख, ये भी इस लाइन पर जाकर थोड़ा सा चालण लाग गया नी, जिद तन्नै पता लागण लाग जेगा तेरा। ए इंसान, या पृथ्वी सै छोटी, तेरा शरीर कोनी, इसका में सब किमे सै। देख ले तो इसे तरह तेरे शरीर में सब किमे सै, देवी देवते हमें बाहर नै टोहवां सां, बाहर नहीं सै। ब्रह्मा तेरे में, विष्णु तेरे में, गणेश तेरे में, देवी तेरे में, न्यू बता बाहर के सै? अरे हमें होगे बाहर मुखी मंदिरां में घंटियां में बजावां सां, वो घंटा तेरे अंदर आला क्यों नी सुण ले? अंदर आला देख लेगा नी, बाहर जाण की जरूरत कोनी। फेर कड़े जाइए, कड़े जाइए? वो महापुरुषां की बात तो बताई गई सै, बाहर मुखी करया गया सै इंसान नै, इंसान ताकि यो इनमें उलझ जेगा। अर सै सौदा तेरे अंदर में, मालिक भी जिस टाइम पे नू बोल्या, "रे मन्नै इसी जगह बताओ, मैं कड़े छिप के बैठ जाऊं।" बोल्या, "यो इंसान मन्नै छोड़े कोनी।" बोल्या, "तू पताल में बड़ जा।" बोल्या, "ओड़े भी बड़ लिया मैं, कोन छोड़े।" बोल्या, "पहाड़ां में।" बोल्या, "पहाड़ां में भी कोन छोड़े, चाहे कड़े चढ़ जाऊं, ओड़े कोन छोड़े। बनां में भी जाके देख लिया, नहीं छोड़े।" तो बोल्या, "एक काम करां, इसी इंसान का अंदर में बैठ जावां, यो बाहर न टोए जागा। अरे वो तो तेरे अंदर बैठ्या सै, जिद करके कहा सै इंसान, वो तो तेरे अंदर सै, तू उन्हें का रूप सै, तू उन्हें का एक अंग है, तू दूसरा मान लिया, पेड़ ते न्यारा कोई डाली पत्ते सै के? वो सतपुरुष के अंग सां, हमें उनके अंग थे। अरे हमें दूसरा मान राखे सै, मानना का नाम भक्ति सै। अगर तू मान लेगा, जिद देखिए, तू दूर कोनी, जिद बेरा पड़ेगा, ये इंसान तेरे पे वो सौदा था, वो सौदा था, लूटण लाग रहे सै, लूट जिएगा नी, फिर तन्नै कौन कहेगा यो कर ले, इब कब सै कोई कर ले। दो दिन की जिंदगी सै, जिद कह सै कर ले, यो बखत लिकड़ गया तो फिर कौन कहेगा कर ले? हैं, ना तो किन्ने कह्या, कहेगा कौन? वो चोला ही कोनी मिले, खोलिया ही कोनी मिले, सतगुरु कोनी मिले। इब तो हमारे सारी, तमें उरे क्यों बैठे सो, क्यों पसीना में बैठे सो? तो हमारे बताण आला मिल गया, तो हमारे इस रस्ते का पता लग गया, जिद ओटो सो यो पसीना, नहीं कोनी ओट सको। क्यों ओटेगा? खूब खेलो कूदो, और सारे बैठे, बाड़ में बैठो रहे, उरे पसीना में क्यों बैठे सो? ताकि पता लग गया, या जगह सै नी, या बार बार नहीं मिले, या तो आज ए मिलेगी। तड़का यो सै, तड़का और एक में होगा। तो मेरे भाई, जो भी आया था, कुछ भी ना करियो, उनके पर भरोसा विश्वास यो ना डिगण दियो, जपेड़े लागेंगे, तन्ने डिगावेंगे, घराले ए डिगावेंगे। जो भी आया था, घराले डिगाया था, किसी ने बाहरले नहीं डिगा। बाहरला का कौन, के लेना, के देना है? तू इस रस्ते चालेगा, घराले दुश्मन होंगे, फिर परिवार आले होंगे, फिर तमें नू कहो नहीं, ये सत्संगी सै, ये भी दुश्मन हो जाएंगे। इस लाइन पर चालेगा, जिद नू बेरा पटेगा, यो के हो गया, यो के हो गया? सतगुरु इतनी न्यारी मौज कुकर दे दी। वो मेला था, नू बोल्या जी, गोविंद सिंह जाया करदा जिस टाइम पर, नू बोल्या जी, यो नाम दे दो मन्ने, और यो नाम तो मेरे इतना बड़ा तो याद कोनी रवे, मन्ने एक तुक दर्शा दिया करो, एक। क्यों, एक टप्पा तो भाई चाहे कोई भी दे दे और याद रहेगा। बोल्या, ठीक है भाई, मेला तन्ने एक तुक दे द्यां, किते जावे अर एक तुक दे जावे और वो रटे जावे। जिदे कह नहीं, या नाम कह दे, कुछ कह दे, सतगुरु की दात सै, नाम सतगुरु की दात सै, मौज जो कोई दे नहीं, वा मौज, वा सतगुरु कह दिया, वा है मौज सै। और नाम कोनी किमे उसका है, नाम सै जी, उसका नाम सै कोनी। परमात्मा का नू बताऊं, कोई रूप रेखा है कोनी। यो राम, यो कितने के रूप न्यारे न्यारे सै, यो सारा राम में बैठ्या सै और कोई कोनी बैठ्या। तो एक दिन मेला घूमण जा रहा था, घूमण जा रहा था, घूमण ला रहा था, इतने महाराज जी घोड़ा टिप्या, उसकी सोचा महाराज जी तो गए नहीं। देख, लांगड़ हाथ में भाज्या तेरी के, महाराज जी तो गए नहीं। बोल्या जी, डटियो, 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 मन्ने तुक दस जाओ। महाराज जी बेरा नी किते जाण ला रहे थे। नू बोल्या, रे मेला, तू राह गिण्या न को गेला, क्यों लांगड़ हाथ में ले रहा, घूमण फिरण गया था, हैं? और देखो, क्यों उसकी पता नहीं दे, भोळ्या नहीं मिल्या करे सै, हमें स्याणपत सै नहीं, या म्हारे में लेके डोबे सै। तो उसने सोच्या, मेला राह गिण्या न गेला, यो ही तुक दे गया महाराज जी। तो वो है घरे गया, घरे गया शाम तई महाराज जी आए, इतने में के पूछोगे, अनुभव बाणी बोलण लग गया। अनुभव बाणी बोलण लग गया। और मेरे बरगे थे, हमें 20-20, 30-30 साल हो गए नाम लेंदे, और उरे सेवा करद्या नी, यो बता काल आया था। कह रहा था, इसती के दे दिया महाराज जी, कोई न्यारा नाम दे दिया। हैं, यो तो न्यू बता, रूहानी मंडला की बात बताओ सै, रूहानी तो बोलै सै। तो जिस पर दया मेहर हो सै नी, उसमें कोई भाग अच्छा हो सै, गैल का पिछला भाग, क्योंकि पूर्व पिछले भाग आण मिले फागण में। म्हारे भाग थे आज सारे मिलण के बैठे सां, ये गैल भी करियोड़े थे, आज जिद बैठे सां, नी कोई कोनी बैठे कदे न्यू सोच देओ, एक भाई भी कोनी आवा बुलायोड़ा म्हारा। तो जिद करके नै न्यू बोल्या, महाराज जी ने धोरै मेरे बरगे गए, बोल्या जी आप तो धोखा कर दिया म्हारे तै। बोल्या के करया? बोल्या इतनी तो जो रूहानी बात करे सै, रूहानी बात करे सै आज, इसती नाम इसा दे दिया, के दिया सै आपने मंत्र? बोल्या भाई मैं तो किमे कोनी दिया था, यो तो घूमण फिरण जा रहा था, अर यो तो भाज्या अर म्हारे मेला तू राह गिण्या न गेला, या कहा था। मैं के इसती किमे कहा था, इन अगले तो कुंभत विश्वास कर लिया, यो नाम दे दिया तने। तो यो रटै सै। न्यू बोल्या, भाई एक काम करो, तो तामे सारे जणे भांग ल्याओ। भांग ल्याए, बोल्या, घोट ल्यो। घोट लीनी। न्यू बोल्या, इब गिलासा में घाल ल्यो। गिलासा में घाल लीनी। बोल्या, इब सारी नै खिंडा द्यो। सारी नै खिंडा दीनी, गिलास भरे भराए। बोल्या, नशा होया किसे कै? बोल्या, नशा कुकर हो, खिंडा दिया। बोल्या, इसे तरह तमें खिंडा दिया। इसती मैं कह दिया था, मैं न्यू कहा था, जा रहा है मेला, तू न्यू तो कोन देख्या, हाँ, टट्टी बैठ गया था, हाथ तईं धोए कोन देख रहा, तू को दस द्यो। मैं तो या कहा था, अगला विश्वास भरोसा, ये तो घोट के पी गया, नशा इसे का होगा। तो हमें खिंडा दिया मेरे भाई, नाम यो सै, नाम यो सै, सतगुरु पर विश्वास भरोसा कर लेगा नी, देखियो है नामी में पहुंचदा बार कोन लागे, पलक मान की देरी न, कुदरत तेरी मालिक, उसकी कुदरत ने कौन जाने था। अरे जिद करके कहा है, ये तो महाराज जी दया मेहर होगी, हमन अनपढ़ आदमियां ने के बेरा इस चीज का। तो हमें तो पढ़े लिखे सो, अच्छे शब्द जाणो सो, इतने इतने स्याणे सो। या अगर यो वस्तु लेणी तो स्याणपत खोणी पड़ेगी। खोए के देख लियो, इस हाथ ते दोगे, इसे ते ल्योगे। यो नगदा नगदी सौदा, इसमें कोई उधार कोनी, कदे न्यू सोच दे हो सतगुरु उधार करे सै, नहीं, यो नगदा नगदी सौदा सै, शीश दिए सौदा मिलेगा तो भी सस्ता जाण, सस्ता सै। इसमें तन की तो आस छोड़नी पड़ेगी। जै अगर यो सौदा लेना चाह्या, उन्हें तन की सुध नहीं करी थी, कदे न्यू सोच दे हो भाई, हमें शरीर भी राख लिया, हमारा परिवार भी राख लिया, घर भी राख लिया, कुछ भी बेघर कर देगा तने, बेघर कर देगा। वो घर मिल जेगा तेरा, वो घर कदे ना जागा, ना कदे किसे का गया, वो घर मिल जेगा तने, वो घर देगा। जिन मैं आया था संसार में और इस लाइन पर चाले थे, उन घर, उन्हें देख्या था अपना, यो घर फूक के वो घर मिलेगा मेरा भाई। जिसने भी लेना चाहवे, कोई करना चाहो, करके देख लियो, जिद बेरा पटेगा सतगुरु दूर सै अक नेड़े सै। नहीं तो भाई हो रहा सै सारिया का काम पूरा, पूरा सतगुरु मिलिया पूरी पाई पत। अरे पूरा सतगुरु मिल गया, के बैठोगे के उठोगे? मैं इस बात ने नहीं मानदा। क्यों कोनी मानदा? म्हारे गैल या मणी सै, हमें कुछ भी कोनी करया। मैं तो या करया था, दाता तू मेरा और मैं तेरा, या करके न चुबारे में चढ़्या था। हैं, आज कै साल हो गए? साल 20 हो गए। कदे न्यू सोच दे हो, जै किसका करण ला रह्या सूं, यो देख ले, उस सौदा में तै के लिकड़्या सै, यो देख ले। मैं न्यू कोनी करया था सत्संग करांगे। हमने सोचा ध्यान समाधि लाग जेगी, आनंद लेना सै उस शब्द का। उस शब्द में यो सौदा लिकड़ेगा। जिदे कहते हैं तू बोगा नहीं, पाछे दाना लिकड़ेगा, जिद उसा ए लिकड़ेगा। सौदा सत्संग में मिल्या था, सत्संग ए मिल जेगा तने, उसमें तो लिकड़ेगा सौदा। फिर बीच में वो आओगे नहीं झाड़े झप्याड़े, वो तने मिटाए देंगे, तेरा दाना खोए देंगे, धूल में मिल जेगा, जिद यो सौदा मिलेगा। चाहे कोई भी लिया, सतगुरु राजी जिद हो सै, जिद हो सै सतगुरु राजी। वाह वाह, तेरी सीख मानी। कोई तो कह, कोई तो सुधरो रे भाई। अरे इंसान कोई तो सुधर के देखो, सतगुरु सौदा ल्याया सै, देण नै आया सै, देण नै आया सै, लेवो, लेवो। इब नू कह दे, तै के करया, कुछ भी कोनी करना। तो उनका मण के तो देखो, मण्या नहीं जागा, फिर भी हमें दुख पावां सां, करां सां, क्यों हमें दिया कोनी कुछ। जिदे तो हमारे में तंगी आवै सै, ये विचार खराब क्यों हो सै? हमें अपना मान रख्या सै। जिद हमने टेंशन हो सै, जब अपना नहीं मानेगा तो रुखाली आप करेगा, उनने चिंता होगी, आप क्यों चिंता करेगा? ये दिन नू कह दी, बरसात का तो टेम हो गया, टेम हो गया तो अच्छा दोरी बरसात हो जाएगी। वो कड़े गई वा बरसात? करणा सतगुरु का सै न, हमारा सै किमें? म्हारा तो हो तो हमारा में फर्क आओगा। जिद उनके गुणगान गावांगे, उनका एक काम करांगे तो म्हारा के सै? वो तो बरसाओ तो भी खुश थे, हैं, और इब या बरसात करवाई तो भी खुश हाँ। अरे खुश रहना चाहिए, एक तेरे विचार भी टिक जेगे नी, के हिम्मत सै किसे की, किसे की कोनी। काल म्हारा तेरा आके काम करेगा। क्यों कह दिया, ये सारी सृष्टि के पांच सिकदार सैं। पाणी भरो, उसे कहेंगे जो राम का भगत होगा, उसका पाणी भरेंगे, सारा काम करेंगे। अरे वो तो चौकीदार खड़े हो के तेरा काम करेंगे, तैं क्यों चिंता करेगा? जी तेरा धणी रहा, चिंता करो आप। के बेरा हमने सत्संग करवाना था कि ना करवाना था? नहीं करवाना होंदा तो बरसण लाग जे रे, यो घटाटोप हो रही थी, कड़े गई वा घटाटोप? बोल सतगुरु करे जनी वा होगी, इंसान का चेती नहीं होगी। तो मेरे भाई, 2-4 मिनट बुलवावै सै, भाग आच्छे थे, हमें थारे दर्शन कर लेने। तो सतगुरु की नू बता, कुकर कर्जा उतरेगा? कर्जा म्हारे पर तो उतरे कोनी, चाहे सारी जिंदगी उनके गुण गाए जावांगे नी, तो भी कोनी उतरे। वो धन दिया सै। अरे धन और के मिलेगा? राम का नाम का धन मिल गया तने, और के लेगा तैं? अरे और के लेगा? म्हारे तरसना या और भर दिए कोनी। वो तो तेरे बाहर ही काढ़ेंगे कदे, तू दो दो आन्या खातर हांडे सै, हीरे पन्या की तने खबर है कोनी। अरे तेरे हीरे पन्ने लूटण लाग रहे सै, ये सांसा रूपी पूंजी ल्या सै, वो तो खोण लाग रह्या सै। 9-9 करोड़ का आज कर्ज है, कीमत है उसकी, तो कीमत है 9 करोड़ की, तेरे सांस की कोई कीमत नहीं सै। बेकीमती सै, इसकी कीमत जिद बेरा पटेगा तने। आखिरी टेम आओगी और छोड़ के संसार ने जागा नी, जिद तने इसकी कीमत का बेरा पटेगा, माणस चोले का। ए इंसान, ये माणस चोला तने पशु की भांति खोए दिया। अरे पशु की भांति क्यों खोए के जावांगे ना? हमने सारी चीज मिल गई, सतगुरु मिल गया तो और के मिलेगा? कुछ भी ना करियो, उन पर भरोसा विश्वास ना उठण दियो, ते कितना ही दुख तकलीफ पाइयो। क्यों, तकलीफ किस चीज की सै? सारी म्हारे कर्मा की सै। और तकलीफ क्या की होती? तकलीफ वो काटेगा नहीं जिद तो सोट तो लागेंगे, जिद कपड़ा में तो माल लिकड़ेगा, भट्टी चढ़ाई जाएंगी, तेरी भी सफाई करेगा नहीं सतगुरु। तू नू ना सोचिए, चाहे कुछ भी करो, कुछ भी करो, भाई बंद तै कटवाओ, रिश्तेदारा तै कटवाओ, कटवाओगे इसे तरह। सतगुरु आके नू कोनी काटेगा कोई, ऐसा दो आन्या का आदमी कोनी होगा, वो भी ताना मारेगा, वो ओटना पड़ेगा। क्यों, तन्ने आनंद आओगा उसमें। देख, देख, स्वामी जी एक कहा था, शेर ने बकरी ने एक घाट पाणी प्या दिया। तो महाराज जी कंवर साहब सै, शेर ने पाणी प्याण आले बकरी ने, इसे इसे शेर सै। अरे देखिए, वो भेड़ बणे हांडे सै, भेड़ बणे। कदे नु जो देव नु आदमी उनका नहीं देख क्या काले, उन्हें भेड़ बना दिए। भेड़ क्यों बना दिए? उन्हें सारी आप का पता लग गया, यह 2 दिन की जिंदगी सै, 2 दिन की जिंदगी सै, न्यू चल्या जागा। तन्ने सतगुरु मिल्या सै या सीख मिली सै, इस पूंजी ने खोवे ना, यो तो खुया पड़्या ए सै, यो तो खुया पड़्या सै, तू तेरी पूंजी क्यों खोवे सै? यो बखत मिल गया तो फेर नहीं मिलेगा। क्यों महाराज जी कहा था, क्यों करे चीं चीं, क्यों करे पीं पीं, करी कराई है। यो तो देख ही मिल रिया सै, क्यों यो दो आन्या का आदमी कोनी और वो कहो सै, वो ओटना पड़ेगा उसका। ओटेगा जी, देखिए तने, तेरे सारे ओटण आले बना देगा, किसे ना किमें कहे जाइए, किमें इसे कहोगा, तेरी बाणी सुधर जाएगी, तेरी सोच सुधर जाएगी, तेरे विचार सुधर जाएंगे, वो सुधारेंगे, वो ताने सुधारेंगे तेरे। या सहनशीलता आ जाएगी नी, जितना बेरा लागण लागेगा इंसान, तेरे में कमी थी, ये तो सारे सही सैं, ये तो तन्ने सुधारण की खातर कह सैं। फिर आपकी कमी काढण लाग जाएगा नी, फिर दूसरी बुराई नहीं सोचेगा। क्यों सोचेगा? उनका तो काम ही यो सै, तेरा काम के था? और ठीक कह सैं, तैं गलत चाल रहा सै, गलत चाल रहा सां, हम चाल रहा सां गलत, हमन लाइन पे वो ल्यावेंगे। जो भी आया था संसार में बड़या था, वो दूसरे ल्याए सैं, अर दूसरे की सीख माननी चाहिए। हाँ, ये ठीक कहवैं सैं। जो भी आया था संसार में सतगुरु या सीख दे सै, या तो सीख मानां कोनी। हमें एक पासे न्यू सोचां के बांस पर चल जावां, बांस, जोड़ पर चल जावां, कुकर चलांगे। सतगुरु एक पासे और संसार एक पासे, दोनों का बैलेंस नहीं बनेगा, तो बैलेंस बनेगा कुकर? हमें तो सारा सौदा संसार में बैठे सां, सतगुरु कानी पालड़ा में बिठाया ही कोनी। बैलेंस कुकर बनेगा? बैलेंस बनाओगा जितना तेरे शरीर का बैलेंस बनाण लाग जाएगा नी, जिद बेरा पटेगा। आ जा रे खिलाड़ी, तन्ने खेल रे खिलाऊं, जिद बेरा पटेगा। या सीख तन्ने आण लाग जाएगी, तू तेरा बैलेंस बनाण लाग जाएगा। बैलेंस नहीं बिगड़न देगा, बिगड़ेगा जिद तन्ने पता लागेगा, पता लगेगा, विचलित होगा, फिर देखेगा तेरे में कमी के आई सै। तेरी खोज करेगा, के कमी रहेगी, खाणा गलत खाया गया, संगत में दूसरी में बैठा गया, सारी खोज आपकी करण लाग जाएगा। मेरा भाई, सतगुरु या समझावै सै, या सीख हमन माननी सै, माननी सै तो जे हमें तो बोल दे कोनी दे के माइक में कोई बोलेगा तो स्पीकर में वो ही लिकड़ेगा। तो हमें तो स्पीकर सां, बोलो और ही कोई सै, तो 2-4 मिनट बुलवाओ सै, सतगुरु बुलवाओ सबको। राधा स्वामी। जिन भी भाई प्रसाद नहीं लिया, प्रसाद लियो। तड़के कोनी, परसों का 19 तारीख का बरवाले का सत्संग सै महाराज जी का, 19 तारीख का, और 20 तारीख का सै अपने डाए में, हैं। ओड़े आइयो और प्रसाद ओड़े लियो जाए के ने। सबको राधा।